हो गे रे, का छेड़छाड़ी करत हस? देख ना यार, सारा चालू नहीं होत, 1 घंटा हो गया। साले हमर भैया काली कन ले गिस हवे, कहाँ का का तो मोला बोल ना रे भाई, हीरो शोरूम में 4 साल ले काम करे हों, 4 साल के एक्सपीरियंस हे मोला। अच्छा। वो मैं यार, कइसे चालू करूँ तो देखत जा। पीछे सीट के नीचे ओकर कंडेंसर हे, वायरिंग कंडेंसर, थोड़ा खोल के देख, ओकर वायर उयर छोड़े होही। ठीक है। राह न गा, 4 साल में काम करे हों महूँ हेवी शोरूम में, फालतू थोड़ी हे। बात तो सही है। Oh my God! नहीं, ये प्रॉब्लम होही। देख, अभी 2 मिनट में ठीक नहीं होही ना, तो का बताऊं मैं? अबे, तुमन काबर गाड़ी खोल देव रे? ते हा भाई, काली कन के गाड़ी लेगे रहे, चार पूरा बिगाड़ दे। 4 साल के एक्सपीरियंस हे, 4 साल के 2 मिनट में बना के दे दिए। अरे पगला, गाड़ी काहीं नहीं होय। काली पेट्रोल सिरा गे रिहिस हे, त डिग्गी में लेके रखे हों, डारे बर भुला गेंव। ओ लार तहन कइसे गाड़ी चालू नहीं होही? ये पेट्रोल हमारे हे। 4 साल के एक्सपीरियंस का साले गाड़ी दरिया में धर के रखे हो।